ॐ मदश्री महाकालभैरवाष्टकम्। ॐ यं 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 यक्षरूपं दशदिशविदितं भूमिकम्पायमानं सं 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 संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चोर्ध्वरोमं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनो तीक्ष्णदंष्ट्राकरालं गं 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 घोषघोषं गग गग घटितं गर्जरं घोरनादं कं कं कङ्कालपाशं द्रुकद्रुकद्रुटितं ज्वालितं कामदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् लं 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 वदन्तं लललललितं दीर्घजिह्वाकरालं धुं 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं करालं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् वं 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 वायुवेगं नतजनसदयं ब्रह्मसारं परन्तं खं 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 खड्गहस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चं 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 चलित्वा चलचलिता चालितं भूमिचक्रं मं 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् सं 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 संकहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मं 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनाथं किलिकिलिकिलितं बालकेलिप्रदाहनम् आङ् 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 अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् खं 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 खड्गभेदं विषममृतमयं कालकालं करालं ख्यं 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 क्षिप्रवेगं दह दह दहनं तप्तसन्दीप्यमानम् हौं हौं हौङ्कारनादं प्रकटितगहनं गर्जितैर्भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् सं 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 सिद्धियोगं सकलगुणमुखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमनयं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् ऐं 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 ऐश्वर्यनाथं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रौं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् हं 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 हंसयानं हसितकलहसंमुक्तयोर्घाटहासं धं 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 निद्ररूपं शिरमुकुटजटाबन्धबन्धाग्रहस्थं तं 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 कालनादं त्रिदशलटं कामगर्वापहारं भ्रं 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 भूतनाथं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम्। ओ